असलामेकुम हिन वीडियो में असां फर्स्ट ईयर बायोलॉजी सिंध टैक्स्ट बुक बोर्ड चैप्टर नंबर इलेवन होलोज़िक न्यूट्रिशन पढ़ंदासीं होलोज़िक न्यूट्रिशन जो टॉपिक आहे सेक लाइक ऐं ट्यूब लाइक डाइजेस्टिव सिस्टम सेक लाइक चइबो आहे थैली वांगुरु या गोथरी वांगुरु जीअं थेली में हिकिड़ी ओपनिंग हूंदी आहे हिकिड़े ई पासे न में शइ कंहिं शइ खे दाख़िलु कंदा ऐं इन हिकिड़े ई पासे ॾेओ हिकिड़ी ओपनिंग ॾेओ हिकिड़ी सुराख ॾियो असां कंहिं शइ खे उतो ई रिमूव कंदा आहियूं सेकलाइक जो डाइजेस्ट सिस्टम आहे हीअ जानदारनि में मौजूदु हूंदो आहे इन में सिंगल ओपनिंग हूंदी आहे त हिन करे चवंदा आहियूं जिन जानदार में जेको डाइजेस्ट सिस्टम आहे उहो सेकलाइक आहे जंहिं में सिर्फ़ु हिकिड़ी ओपनिंग आहे जितो ही जानदार छा कंदा आहिनि इन हिकिड़ी ओपनिंग जे ज़रिए खाधे खे दाख़िलु कंदा आहिनि दासि यानी इंजेक्शन कराईंदा आहिनि ऐं इन ई ओपनिंग जे ज़रिए वेस्ट मटीरियल खे रिमूव कराईंदा आहिनि यानी इजैशन कराईंदा आहिनि त अहिड़े क़िस्म जो डाइजेस्ट सिस्टम सेक लाइक डाइजेस्ट सिस्टम चढ़ाइबो आहे ऐं ॿियो हूंदो आहे ट्यूब लाइक डाइजेस्ट सिस्टम ट्यूब यानि ट्यूब खे असां ॾिसंदासीं ट्यूब यानि पाइप वांगुरु त उनखे ॿ ओपनिंग्स हूंदियूं हिकिड़े अॻियो तरफ़ इंटीरियर ऐं ॿी पोस्टीरियर जीअं असां इंसान में ॾिसूं असां इंसान में ट्यूब लाइक डाइजेस्ट सिस्टम हूंदो आहे असां सॼो पंहिंजो डाइजेस्ट सिस्टम ॾिसूं माउथ इसो फिगस स्टमक स्मॉल इंटेस्टाइन लार्ज इंटेस्टाइन इहे सॼो असांखे ट्यूब मिलंदो हिकिड़ो ट्यूब वांगुरु स्ट्रक्चर मिलंदी जेका वकोड़ियल हूंदी हुई शुरुआत में हिनखे सौराख हूंदो ओपनिंग हूंदी जंहिंखे माउथ चइबो ऐं लास्ट में जेका ओपनिंग हूंदी हुई असां हुन खे इनस चवंदासीं ट्यूब लाइट डाइजेस्ट सिस्टम में टू ओपनिंग हूंदी हुनजी ओपनिंग हिकिड़ी ओपनिंग जे ज़रिए ई जानदार छा कंदा आहिनि पंहिंजे बॉडी में अंदरु खाधो दाख़िल कंदा आहिनि ऐं ॿी ओपनिंग जे ज़रिए वेस्ट मैटिरियल खे हितां रिमूव कराईंदा आहिनि जंहिं ओपनिंग जे ज़रिए खाधो अंदरु दाख़िलु कंदा आहिनि पंहिंजे बॉडी में उनखे चइबो आहे माउथ ऐं जंहिंजे ज़रिए वेस्ट मैटिरियल खे रिमूव कराईंदा आहिनि उनखे चइबो आहे एनस ट्यूबलाइट डाइजेस्ट सिस्टम एनिमल्स हैव टू ओपनिंग्स इन दियर डाइजेस्टिव स्ट्रेक्ट त अहिड़े क़िस्म छा चवाइबो आहे ट्यूबलाइट डाइजेस्ट सिस्टम एनिमल सिंगल ओपनिंग तो वो है सेकइक डाइज सिसटम नंबर 2 पॉइंट आए ट्यूब लाइक डाइजेस्ट सिस्टम में प्रेजेंट इन रिलेटिवली एडवांस्ड ग्रुप ऑफ ऑर्गेनिजम्स ट्यूब लाइक डाइजेस्ट सिस्टम जो को आए, advanced, जेसा, जेसा है एडवांस्ड एडवास्ड कंपलैक्स जी जानदारा में मौजूद हो जैसा जैसा इंसान में मौजूद है बर्ड्स में मौजूद है रेप्टाइल्स एम्फीबियंस फिशेज या इन्सेकट्स में असा ही ट्यूब लाइक डाइजेस्ट सिस्टम मिलंदो है पर कुझु जेके लोअर ग्रुप ऑर्गेनिज़म आहिनि उन्हनि में असांखे छा मिलंदो आहे सेक लाइक डाइजेस्ट डाइजेस्ट सिस्टम मिलंदो आहे नंबर टू पॉइंट आहे सेक लाइक डाइजेस्ट सिस्टम में प्रेसेंट रिलेटिवली इन लोअर ग्रुप ऑफ ऑर्गेनिज़म्स जीअं मिसाल हाइड्रा आहे जे जेली फिश आहे इहे एनिमल्स आहिनि हाइड्रा जे फिश इन्हनि में सिंगल ओपनिंग हूंदी आहे जेतों ही छा कंदा आहिनि खाधे खे अंदरु दाख़िल फूड खे दाख़िल कंदा आहिनि बॉडी जे अंदरु ऐं हितां ई वेस्ट मटीरियल खे ॿाहिरि रिमूव कंदा आहिनि नंबर थ्री पॉइंट ट्यूब लाइक डाइजेस्ट सिस्टम में फूड एंट्रेंस एंड वेस्ट रिमूवल ओपनिंग डाइजेस्ट सिस्टम में खाधे के दाखिल किया वेस्ट मटीरियल के रिमूव किया धार धार अलग, अलग अलग ओपनिंग के जरिए माउथ के जरिए खाधे के दाखिल वेस्ट मटीरियल के एन एस के जरिए रिमूव कह ये जानदार जैमें ट्यूबलाइट डाइज सिसटम मौजूद हों से सिसम में फूड इंटरन इंटरन्स एंड वेस्ट रिमूवल टेक प्लेस बाए सिंगल ओपनिंग खाधे जो दाख़िल थियण ऐं वेस्ट मटेरियल थियण हिकिड़ी ओपनिंग जे ज़रिए थींदो आहे ट्यूबलाइक डाइजेस्ट सिस्टम में असां फोर नंबर पॉइंट ॾिसूं डाइजेस्टिव सिस्टम विद एसोसिएटेड ग्लैंड्स एंड ऑर्गन्स ट्यूबलाइक डाइजेस्ट सिस्टम जेको हूंदो आहे कंप्लीट हूंदो आहे छाकाणि त हिन में ग्लैंड मौजूदु हूंदा आहिनि ऐं ॿिया ऑर्गन्स हूंदा आहिनि जेके जी हेल्प कंदा सेक लाइक डाइज सिस्टम जो को है ही इनकंप्लीट होंद है विदाउट एसोसिएट ग्लैंड एंड ऑर्गन्स इन में ग्लेंड ऑर्गन्स मौजूद या बया ना नंबर 5 पॉइंट है सिस्टम -like में मैकेनिकल एंड केमिकल डाइजन्स बोथ टेक प्लेस एक्टिवली ट्यूब लाइक डाइज सिस्टम में मैकेनिकल यानी मूवमेंट के जरिए हरकत के जरिए डाइजेशन डाइजन खादे के ब्रेक किया केमिकली भी एंजाइम के जरिए भी खाधे के ब्रेक किया डाइशन कई वही है जैसा इंसान में ऐसों माउथ में अस के जरिए खाधे के ब्रेक क्यों उ सैलिवा मौजूद हूँ उजेस कराइंदी है वो अभी करा दिया। या स्टमक में स्टमक में भी मेकनिकली केमिकल डाइशन सेक लाइक डाइसटिव सिसटम में असों नंबर फाइव पॉइंट मोस्टली केमिकल डाइजेशन टेक प्लेस एक्टिवली में अक्सर करेमिकल डाइशन है कि में मेकेल पर अक्सर करेमिकल डाइजेसन सेक डाइस सिस्टम में इन्जाइम के जरिए केमिकल के जरिए लाइक डाइज सिस्टम में नंबर सिक्स पॉइंट ऐसों डाइसट ट्रैक्ट विथ वेरिएबल पीएच एच ड्यू टू ऑफ़ फ़ूड अस इंसान में ट्यूबलाइक डाइस्ट सिसम है ना मिसाल ठूँ तो स्टमक आ स्टमक में जो फूड हों एस्टिक एस्टिक होंगे ऐं जे, जेके जे जॾहिं इहो फूड वरी जुडियुनि जुडियुनि में ईंदो यानी स्मॉल इंटेस्टाइन में ईंदो त ही अलकलाइन थी वेंदो त डाइजेस्टिव ट्रैक्ट में असांखे मुख़्तलिफ़ु पी एच मिलंदी आहे इन कम्पलेक्स फूड जी नेचर जे करे खाधे जी कंप्लेक्स नेचर हुजण जे करे सैकलाइट डाइजेस्टिस सिस्टम में असां ॾिसूं त डाइजेस्टिव ट्रैक्ट विथ नो मच वेरिएबल पी एच to टू nature नेचर ऑफ फूड इन में इन में पी एच वेरिएबल न हूंदी आहे डाइजेस्ट ट्रेक्ट में छो जो खाधे जी जेकी नेचर हूंदी आहे उहा सिम्पल हूंदी आहे नंबर सेवन पॉइंट ॾिसूं एनॉरमियस इन्ज़ाइम्स प्रेसेंट विच एक्ट अपॉन फूड कॉम्पोनेंट डा ट्यूबलाइट डाइजेस्ट सिस्टम में केतिरा ई इन्ज़ाइम्स हूंदा आहिनि जेके खाधे जे कम्पोनंट ते फूड कॉम्पोनेंट ते हू एक्ट कंदा आहिनि डाइजेशन कराईंदा सेकल डाइजेस्ट सिस्टम दिसो فيور انزائمز પ્રેઝન્ટ વિચ એક્ટ ઓન ફૂડ કમ્પોનન્ટ કુછ انઝાઇમ ઉદા આને થોરા انઝાઇમ ઉદા જગ સાકંદા આને ફૂડ કમ્પોનન્ટ પર એક્ટ કંદા આને યોની ડાયજેશન કરાઈ કરાઈદાન નંબર 8 પોઈન્ટ આય ડાયજેસ્ટિવ ટ્રેક્ટ સપોર્ટેડ બાય મસલ્સ ફોર સ્ટ્રોંગ પેરીસ્ટાલિસિસ એન્ડ ડિફિકેશન રિફ્લેક્સ ડાયજેસ્ટ ટ્યુબ લાઈક ડાયજેસ્ટ સિસ્ટમ એસા લસો त हीअ जेके डाइजेस्टिव ट्रेक्ट आहे हिन में स्ट्रॉन्ग मसल्स हूंदा आहिनि छा लाइ स्ट्रॉंग पेरेस्टाइलिस पेरेस्टाइलिस चइबो आहे इन ट्यूब लाइक डाइजेस्ट सिस्टम में या इन ट्रेक्ट में जॾहिं खाधे जी मूवमेंट थींदी आहे मसल्स जे ज़रिए त इन मूवमेंट खे नालो ॾिबो आहे खाधे जी मूवमेंट खे नालो ॾिबो आहे पेरेस्टाइलिस पेरेस्टाइिस छाजे करे थींदी आहे मसल्स स्मूथ मसल जेके आहिनि कॉन्ट्रेक्ट ऐं रिलेक्स थींदा रहंदा आहिनि पोइ खाधो इन ट्रेक्ट में मूव कंदो आहे माउथ खे वठी हेठि असां ॾिसंदासीं न स्मॉल इंट्र्स्टाईं लार्ज इंट्रस्ट ऐं खाधो हरकत कंदो ईंदो आहे हिन ट्रेक्ट में इन स्मूथ मसल्स जी कॉन्ट्रेक्शन जे ज़रिए रिलेक्सेशन जे ज़रिए त अहिड़ी मूवमेंट खे चइबो आहे पेरिस्टाइलिस ऐं हीअ जेके मसल्स आहिनि डिफिकेशन रिफ्लेक्सिस में हेल्प कंदो आहे डिफिकेशन चइबो आहे जॾहिं वेस्ट मटीरियल खे रिमूव कयो वेंदो आहे हिन खे चइबो आहे पर हेठि पॉइंट ॾिसूं असां सेक डाइजेस्ट सिस्टम में डाइजेस्ट इज़ नॉट Supported by स्ट्रॉंग मसल्स डाइजेस्टिव जेकी ट्रेक आहे उहा सपोट न थियलु हूंदी आहे मसल्स हूंदा पर हेतिरा स्ट्रॉंग न हूंदा आहिनि ज़रिए जेको आहे खाधे जी मूवमेंट थिए या हीअ जेके जानदार हूंदा आहिनि सिम्पल हूंदा सेक लाइक डाइजेस्ट सिस्टम हूंदो आहे मिसाल आहिनि हाइड्रा ऐं जेलीफिश हीउ जेको तव्हांखे लेफ्ट पासे नज़र अचे थो जंहिंजे मथां मथां ओपनिंग आहे जंहिंखे माउथ था चऊं इहो हाइड्रा ऐं राइट डाइग्राम नज़र अचे थो हिनखे असां जेलीफिश चवंदा आहियूं इन जेकी ओपनिंग ओपनिंग यानी जेको माउथ आहे उहो हेठे पासे जो हूंदो आहे इन्हनि में सेक लाइक डाइजेस्ट सिस्टम हूंदो आहे ऐं हिन हिन डाइग्राम ते असां ॾिसूं त हीअ जेको जानदार आहे इन में एंटीरियर जेकी अॻियां खां ओपनिंग आहे जंहिंजे ज़रिए हीअ फूड दाख़िलु करे थो हिनखे माउथ थो चइजे ऐं लास्ट में यानी जेकी पोस्टरी ओपनिंग आहे हुन चइबो आहे एनस जिथां हीअ जानदार छा करे वेस्ट मटीरियल रिमूव थो कराए हुई जो टॉपिक जो को साने वीडियो में डिस्कस कियो जी जे जो नालो है सेक लाइक एंड ट्यूब लाइक डाइजेस्ट सिस्टम जे करे तो आ इन चैनल के सब्सक्राइब न कियो है जो कोई गल एकेडमी जे नाले सा है त मेहरबानी करे इन चैनल के सब्सक्राइब कियो थैंक यू